तो आज मैं कुछ स्पेशल दिखाने वाला हूँ संगवारी हो। आज आहूँ मैं हा मोर गांव के स्कूल मा। ये बहुत पुराना स्कूल है संगवारी हो, और ये भी हरे पुराना, बहुत पुराना कुआं है। जब हमर गांव में शायद बोरिंग वोरिंग भी नहीं रहिस। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आपके अपन यूट्यूब चैनल भूपेश सीजी व्लॉग में स्वागत है, जोहार है। त कैसे हो आप मन? आशा करत हों आप सबो झन स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। तो आज मैं कुछ स्पेशल दिखाने वाला हूँ संगवारी हो। आज आहूँ मैं हा मोर गांव के स्कूल मा। तो आज मैं बताने वाला हूँ संगवारी हो कि मैं हा कहाँ पढ़े हूँ और कब से पढ़ाई स्टार्ट करे हूँ संगवारी हो। आज हरे इतवार और अभी बजत हे शाम के 4। तो मैं आ हूँ मोर गांव के सरकारी स्कूल में। ये हरे, ये वही स्कूल है जिहाँ से मैं पढ़ाई करके आगे बढ़े हूँ। तो आज इतवार है तो स्कूल के छुट्टी है, तो कोई नहीं, एकदम सुनसान है, अकेला हूँ मैं हा। पहली क्लास के बात करन तो मैं 2006 में यहाँ भर्ती होके पहली क्लास पढ़े हूँ। 2007 में दूसरी, 2008 में तीसरी, 2009 में चौथी और 2010 में पाँचवीं। तो पाँचवीं तक के जो मोर पढ़ाई है वो इही सरकारी स्कूल में हो है। ये जो दिखत है यहाँ पहली, दूसरी और तीसरी तक यहाँ पढ़े हूँ। चौथी क्लास ला यहाँ और पाँचवीं क्लास में कौन सा कमरा में बैठत रहे हूँ तो मैं दिखाऊँ अभी। तो पहली ये सब पेड़ पौधा उतना नहीं रहिस संगवारी हो। ये जो जगह है, ये पास एक ठो अउ पेड़ रहिस हे बड़े वाला, अब पूरा चेंज हो गए है, बढ़िया फूल उल लग गए है, मस्त हरा भरा हो गए स्कूल हा। ये देख सकत हो। और ये जो दिखत हे, ये मंच हरे, यहीं में सांस्कृतिक कार्यक्रम होथे संगवारी हो। ये जो दिखत हो मैं, तो यहाँ जो मैं खड़े हूँ यहाँ पास देख सकत हो, यहाँ पूरा टेंट वगैरह लगा के जो भी सांस्कृतिक कार्यक्रम होना रथे 26 जनवरी, 15 अगस्त में, तो एकरा होथे। और अभी एला प्रिंसिपल क्लास बना दे हे, मतलब प्रधान पाठक कक्ष है। और वहाँ अभी भी देख सकत हो, अभी भी ओमे खपरा छाए है। तो ये बहुत पुराना स्कूल है संगवारी हो, और ये भी हरे पुराना, लेकिन ये पक्की वाला है। ये में मोर पिताजी मन भी पढ़ाई करे हैं और दादा भी यहीं पढ़ाई करे हैं मोर ख्याल से। मोला दादा कहाँ पढ़ाई करे हैं ये कंफर्म याद नहीं है, लेकिन यहीं करे हैं शायद पढ़ाई। और ये हमर गांव के मेन रोड में स्थित है संगवारी हो, देख सकत हो। यहाँ थोड़ा से रिस्की रथे बच्चा मन ला, का है, नेशनल हाईवे तो यहाँ बहुत ज़्यादा मात्रा में ट्रक ट्रैक्टर वगैरह सब चलत रथे। तो और ये साइड जो है ये मैदान है, अभी का है पूरा घास वास उग गए है। कुछ भी सांस्कृतिक कार्यक्रम या खेल कूद होथे तो एला सफाई करवाए जाथे बढ़िया। और ये साइड बोरिंग भी है, अभी पूरा झाड़ झड़ोखा है तो मैं वो साइड ला नहीं दिखात हूँ। तो बने रहो व्लॉग में, मैं दिखात हूँ बैक कैमरा से, और बताहूँ कि कौन कौन से रूम में मैं हा पढ़ाई करे हूँ और अभी कौन कौन से क्लास में पढ़ाई होथे तेला। मोर पाँचवीं के जो पढ़ाई है संगवारी हो, मैं हा ये वाला क्लासरूम में करे हूँ। येला मतलब मैं जो अब दूसरी तीसरी पढ़त रहे हूँ तो टाइम में बनना ये स्टार्ट होइस हे, तो तीसरी चौथी में बन गे रहिस हे। ओकर बाद शायद हमर जो क्लास है वो सबसे पहली यहीं लगिस हे पाँचवीं के। एकर पहली शायद अउ कोई मन नहीं बैठे रहिस हे, ओकर बाद से अभी कंटिन्यू में क्लास लगत हे। और ये साइड सब सुविधा हे संगवारी हो। अब पूरा चेंज हो गए हे, बाउंड्री वाउंड्री सब बन गए हे, देख सकत हो। और ये भी मैदान हे, यहाँ खो खो भी होत रथे। चलो, अउ बैक कैमरा से भी दिखात हों मैं, अउ का का हे हमर स्कूल में तेला। ये हरे रसोई रूम संगवारी हो, जहाँ खाना वाना बनाथे। अउ ये जो टीन शेड बने हे, एकर अंदर बरसात वगैरह जो होथे, तो मध्यान्ह भोजन हे, वो एकरे अंदर लइका मन खाथे। मैं भी यही वो टाइम बन गे रिहिसे, तो जाली वाली खैर नहीं लगे रिहिसे वो टाइम, तो यही खाना वाना खान। अउ ये तो खैर बाद में बनिसे। अउ ये जो दिखत हे, ये बोरिंग वही टाइम रहिसे, तो एमे का हे, सब थाली वाली धोवन। अभी एमे पानी जो हे वो खारा हे, तो वो नाम से एला निकाल दे हे। अब अभी ये दे नल वल लगा दे हे बढ़िया सरकारी स्कूल में। अब पहले जैसे ओतेक असुविधा नहीं हे, धीरे धीरे सब बदलत हे। अब ये जो हे टीन शेड हे, बढ़िया एमे लग गे हे। पेड़ वेड़ भी बढ़िया, देखो एकदम मस्त हरियर हरियर हो गे। पहले उतना नहीं रहिस, पेड़ पौधा रहिस, लेकिन बड़े झाड़ रहिस हे। अब का हे, छोटे छोटे झाड़, फूल वूल भी बढ़िया लगा रहे। और ये जो दिखत हे वो ह कुआं हरे संगवारी हो, ये बहुत पुराना कुआं हे। जब हमर गांव में शायद बोरिंग वोरिंग भी नहीं रहिस ना, तो ये कुआं के पानी से गांव में निस्तारी चले, अउ एला पिए बर भी पूरा गांव वाला मन, अधिकांश आदमी मन ह उपयोग करे। ये जो रूम हे संगवारी हो, ये मन बाद में बने हे, ये शायद 10-15 साल होत होही, ओकर से ज़्यादा पुराना नो हे। अउ ये अभी एला पुस्तकालय रूम बना दे हे। यहाँ अभी पढ़ाई होथे ये मन में। यहाँ दो रूम हे, ये एक ठोक हे बड़े वाला, अउ ये जो रूम हे ये पाँचवीं के, ये भी एक ही रूम हे। अउ ये जो हे वो शौचालय वगैरह हे। ये साइड से भी लइका मन हे, छोटे गेट से आथे। अउ जब मैं पढ़ाई करत रहेंव तो ये जो पर्दा हे वो उतना नहीं रहिस हे, वो टाइम ही बनना स्टार्ट होइस हे। ये साइड से हमन ह आना जाना करन पूरा। अउ ये जो हे मैदान हे संगवारी हो, देख सकत हो। तो यहाँ क्रिकेट वगैरह जो भी खेल कूद हे वो करन। अउ एला शायद मॉडल स्कूल बनाने वाला रहिस होही संगवारी हो, तो कोई कारणवश शायद ये अभी देख सकत हो निकल गे हे एकर सामान जो हे ओमन ह। ये सब में झूला उला सब लगाए रहिस हे, बच्चा मन खेली कूदी ऐसे करके, तो अभी हटा दे कोई कारणवश से। ये जो रैंप वॉक वगैरह हे वो टाइम नहीं बने रहिस हे, अभी अभी बने या साल दो साल होवत होही। ये अब सरकार बढ़िया सुविधा दे दे कि जो विकलांग बच्चा हे वो मन भी आए जाए में ओमन ला तकलीफ मत होए, ओकर नाम से बना दे। और यहाँ चुनाव वगैरह होथे तो ये सब उपयोग आथे संगवारी हो। तो मोर गांव के मोर स्कूल ह कैसे लगी तेला मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ अगर मोर माध्यमिक शाला, जहाँ मैं छठवीं से आठवीं तक के पढ़ाई करे हूँ, ओकर वीडियो देखना है तो मोला कमेंट करके बताहू। अउ वीडियो अच्छा लगही तो चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, वीडियो ला लाइक कर दुहू। अउ इसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखे बर भूपेश के सीजी व्लॉग ला सब्सक्राइब कर दुहू।